पूजन विधि के बाद सी आगमन काल के पहला इतवार दिसंबर महीना के 1 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 21 वचन संख्या 25 से 28 और 34 से 36। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। यीशु कहलाए बेर चांद और तेरगन मन में चिन्हा दिस्तर होवी, समुद्र के गर्जन और लहरा मन से हाया दंदा होई के दुनिया के देश परदेश के आदमी मन कुहेर उठबाएं। आदमी मन दुनिया में अवैया विपरीत के डर से भीर भिराई के होश बेहोश हो जाबाएं, कारण कि आकाश के शक्ति डगमगाई जाई। तले आदमी मन मानवा बेटा के बड़े जोर के सवंग और बड़ाई साथे बदरी ऊपरे आवेक देखबाएं। जे कन ये बात होवेक लगी से कन उठ के ठड़ावा और मूड़ ऊपरे उठावा, कारण कि तोहर मुक्ति पासे आए है। खबरदार रहा, कहो ऐसा ना हो कि तोहर मन माया मोह मतवारी और दुनियादारी सोच मन से रिठाई जाओ और वो दिन फंदा लेके अचक्का तोहर ऊपरे आएगी रोक, कारण कि वो दिन सगरो धरती के सभे बसिंदा मन ऊपरे आई पड़ी। से लगिन जागते रहा और सब समय विनती करते रहा, जेकर से तोहरे ये सब अवैया विपई से बचे और आसरा के साथ मनवा बेटा के आगे ठड़ाए लायक बनबा। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि ये युग के काइनोटो दुख विपाइत डर डरान घटना और अशांति के बीच हमरे के प्रभु के अंतिम आगमन लगिन आसरा और भरोसा के साथ जागते रहे और दुनिया के माया मोह में डूबल नहीं रहे चाहिए और वो गाड़ी लगिन पठरे चाहिए जेखन हमार प्रभु महिमा के साथ फिर गुर के हमार मुक्ति के आसरा पूरा कर पाए। छोटकर रूप में कहबो हले आसरा भरोसा के साथ प्रभु के दूसरा आगमन चाहे अंतिम आगमन के डहर तैयार करे। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आगमन के माने है के आवेक। आगमन के समय में हमरे मान प्रभु यीशु क्रिस्त के 3 प्रकार के आगमन ऊपर ध्यान देवेल। पहला प्रभु यीशु क्रिस्त के पहला आगमन यानी मनुष्य के रूप में मनुआ के रूप धर के इस धरती में एक छुआ के रूप में आवेक और जन्म ले गए। ये घटना के यादगारी हमरे जन्म पर्व दिन दिसंबर 25 तारीख दिन मनाए के तैयारी करा थी। दूसरा है कि ओकर आगमन प्रभु यीशु क्रिस्त के दूसरा और तीसरा प्रभु यीशु क्रिस्त के दूसरा और अंतिम आगमन यानी दुनिया के अंत में गतर के रूप में नहीं मगर महिमा के साथ वोकर फिर से घुर आवे। ये घटना के समय प्रभु के स्वागत करे लगिन सगरो कलीसिया सबकन तैयारी करें, विशेष करके ये आगमन के समय में। तीसरा प्रभु यीशु क्रिस्त के रोज दिन के आगमन यानी विनती प्रार्थना बाइबल वचन और संस्कार मन विशेष करके परम प्रसाद के रूप में और गरीब दुखी मन के रूप में प्रभु हमार ठीन बेर बेर आवेक। आगमन काल हमार लगिन सबसे पहले एक तैयारी के और प्रभु लगिन डहर बनाए के समय है के विशेष करके पछतावा मन फिराव और जीवन सुधार के द्वारा। दूसरा ये समय जन्म पर्व लगिन तैयारी के समय है के और तीसरा ये गोटे आसरा और भरोसा के साथ प्रभु के दूसरा आगमन के डहर देखे और ओकर स्वागत लगिन तैयारी करे और डहर बनाए के समय है के जब वो महिमा के साथ फिर से घुर आ पाए। आगमन काल के पहला इतवार दिन आज के सुसमाचार पाठ के जरिए कलीसिया हमार ध्यान के दुनिया के अंत और यीशु ख्रीस्त के फिर से महिमा के साथ घुर आवेक बाटे खींचेल। ये पाठ बतायल कि अंतिम समय इतना भयानक घटना मन घटी जे आदमी मन डर से फिर भिराई के बेहोश होई जा पाए। बेर चांदा टेरगन मन में डर डरान चिन्हा दिस्तार होवी। समुद्र के गर्जन और लहरा मन से हया दंदा होई के दुनिया के देश प्रदेश के आदमी मन कुहेर उठबाएं। अध्याय 21 वचन संख्या 25 और 26 के अनुसार ये भयानक चिन्हा मन के अर्थ बुझे बड़ा मुश्किल है के इके अक्सर अक्सर नहीं ले चाहिए। क्यों ले ईगो दुनिया के अंतिम समय होवैया एक ना एक महाविपैत के संकेत देवेल। ये चिन्हा मन के हमरे एखन के युग के परिस्थिति देख के भविष्य में होवैया भयानक घटना मन संगे तुलना करे पारिल। आधुनिक युग में ये घटना मन के लाल निशाना हमार सामने दिसेल, जैसन कि दुई देश के लड़ाई में बाकी देश मन हो शामिल होवे के चलते तीसरा दुनिया लड़ाई होवे के खतरा। दुनिया में एड्स बीमार के भयानक फैलाव, धरती भीतर के पानी के स्रोत सूख जाए, जेठ समय में सालक साल गर्मी के भयानक रूप से बढ़ती होते जाए, मौसम अनुसार वर्षा पानी ठीक से नहीं होए, पानी और हवा लेड़ा दूषित होवे के चलते विषैला यानी जहरीला होवे, खतरनाक बम मन के फुटाई के दुनिया के है नाश करे वाला लड़ाई के सामान मन के जमा करे, धर्म धर्म के बीच लड़ाई दंगा फसाद और मार कट करके कोनो गोटे धर्म के खत्म करे के योजना इत्यादि। यीशु हमरे के सब डर डरान चिन्हा मन के देख के डर से हेट मुड़ियाई के खाम्पेक नहीं का है, मगर उठ के ठड़ाएक और मोड़ ऊपरे उठाएक कहेन। 21 अध्याय वचन संख्या 28 में जेकर वो महिमा के साथ जेखान वो महिमा के साथ घुर आ पाए। भयानक घटना और चिन्हा मन जेखन वो महिमा के साथ घुर आ पाए, भयानक घटना और चिन्हा मन के सामना करे पड़ले हों, हमार मूड ऊपरे उठाई के आसरा और भरोसा से देखे चाहिए। ये लगिन कि से बेरा हमरे के विश्वास करे का है कि हमार मुक्ति पासे आई जा है, हमार मुक्ति पासे आई जा है। वचन संख्या 25 से 28 में हमरे पढ़िल प्रभु द्वारा करार करल मुक्ति हमर लगिन सबसे महान आसरा के चिन्ह है के इस सब विपरीत के आखिरी में हमरे मन मानवा बेटा यानी प्रभु यीशु क्रिस्त के बड़े जोर के सवंग और बड़ाई साथे फिर से गुर आवे के देखा। वो आई के पूरी मुक्ति पावे के हमार आसरा के पूरा करवाएं। ओकर अंतिम आगमन हमार आँख से सब लोर पानी के पोछे और ये दुनिया के सब दुख विपरीत और झमेला से पार होए के आसरा लानेल। ये अंतिम मुक्ति हमार लागिन सोना के पुरस्कार के जेन यार ये खिलाड़ी बहुत लंबा से कसरत करल पाचे, बहुत लंबा समय कसरत करल पाचे और बहुत लंबा समय पठरल पाचे पहला पुरस्कार में सोना चंदवा पावेल, वह नियर सोना के पदक पावेल, वह नियर हमरे के हो लगी का ये महान पुरस्कार के आसरा हमरे के ये दुनिया ये जीवन के दुख विपाई समस्या और झमेला मन के धीरज के साथ सामना करे लगिन शक्ति देवेल की हमरे हरेक जन लगिन व्यक्तिगत रूप से क्रीस के दूसरा आगमन और दुनिया के अंत हमार मरण में होगी, हमार जीवन के अंत में होगी। हमरे क्यों नहीं जानिल कि कौन वाला आगे होगी, ये सो के जन्म परब कि प्रभु के दूसरा आगमन कि हमार मरण। प्रभु के अंतिम आगमन में रहो के भेंट करे लगिन का करे चाहिए। आज के पाठ में प्रभु कुछ उपाय मन के गोटे चेतावनी के रूप में देवेन। वो कहें कि सोप खान खबरदार चौकस और जगते रहे, सोप खान विनती करते रहे और दुनिया के माया मोह दुनियादारी चिंता और मतवालापन में डूबल नहीं रहे। प्रभु के भेंट करे के लिए सब खान तैयार नहीं रहे, वो दिन फंदा लेके अचक्का हमारे ऊपर आई गिरी। वचन संख्या 34 के अनुसार तो चौकसी का है के इकर माने है के दिल और मन के सचेतना हमारे जीवन में और जीवन के हरेक सुख चाहे दुख के घटना में प्रभु के उपस्थिति के चेतना में रहे, ओकर अनुपस्थिति में हो उपस्थिति के अनुभव करे और ओके भेंट करे के लिए मूर्ख तरसे, मगर हमरे कितना तरसिल। दूसरा बाधा है कि मतवालापन। साधारणतः मतवालापन कहले हमरे खाली हड़िया दारू के निशा के बारे सोचिल, ओकर अलावा पावर चाहे अधिकार के निशा, पैसा के निशा, व्यभिचार चाहे बेलगाम अशुद्ध काम, खराब काम के अभ्यास, मोबाइल फोन, टीवी इत्यादि के निशा हो आदमी मन के मतवाई देवे के पड़े। कोनवे चीज के मतवालापन चाहे निशा बाजी हमरे के कोनो ना कोनो खराब काम बाटे लेगबे करे और गलत चाहे अनैतिक काम से दूर रहे के बारे में हमार बेस सोच चाहे दिल के आवाज के दबाई के रखेल। जागते रहा भले हमरे अपन अंतरात्मा के आवाज के बेस लेके सुने परब और अंतिम विपरीत से बचे परब। तब जे लेके आज के पाठ बतायल हमरे भरोसा के साथ मनवा बेटा के आगे ठड़ाक लायक बनाब। वचन संख्या 36 के अनुसार। तीसरा बात, अपन जीवन के मुख्य विषय यानी संपूर्ण मुक्ति कमाए लगे प्रभु कहन के सोब समय विनती करते रहे चाहिए। विनती प्रार्थना हमरे के अपन जीवन में चौकस रहे, अपन गलती के स्वीकार करे, पड़ोसी मन के दरकार के चिन्हे, अपन जीवन के मतलब के नहीं बनाए और ईश्वर के इच्छा जाने के लगे बहुते मदद करे। विनती हमरे के अपन कर्तव्य काम मन के बारे जगायल चतायल। विनती प्रार्थना के छोड़ दिले हमार जीवन के मतलब के बेड़ाए और दुनिया के माया मोह में रिठाई जाए एकदम सहज के। विनती हमरे के ये आगमन समय में अपन कमजोरी मन के बारे दिल जांच करे के मदद करे, जैसन कि आत्मिक जीवन में लापरवाही करे, आत्मिक कर्तव्य काम करे के लगिन बहाना बनाए के दिन ठेले और निचोत निर्फिकिर चले और दुनिया के रीज रंग और मौज मजलिस में डूबल रहे। सब कन चौकस यानी चाहे सतर्क रहे के लगिन हमरे ये तीन टू हथियार मन के यानी प्रार्थना, ईश्वर के वचन और परम प्रसाद के कितना गंभीरता से व्यवहार करे जाती ये आगमन काल में तनिक सोचा। चौथा बात है कि चिंताग्रस्त नहीं बने। जो भी जीवन में चिंता लगे एकदम स्वाभाविक है के और चिंता नहीं लगे के आदमी है ना के ताऊ भी जब हम दुनियादारी चिंता फिक्र के अपन दिल दिमाग ऊपर राइज करे देविल तब वो हमार मालिक बन के हमरे के चलायक शुरू करेल। तब हमार जीवन के चलैया दुई जन मालिक चाहे प्रभु होवेन, पहला चिंता और दूसरा प्रभु परमेश्वर। मगर हमरे अपन विश्वास अनुसार कहिल कि मोय स्वर्ग और दुनिया के सृजनहार एकमात्र प्रभु परमेश्वर ऊपर विश्वास करात हूँ। जब चिंता हमरे के चलायक लगी तब हमार जीवन के उखाई देवी और हमार ब्लड प्रेशर के बढ़ाई देवी, हमार ब्लड प्रेशर के और टेंशन के बढ़ाई देवी। तब ईश्वर हमार पालनहार और देखभाल करैया कैसन काहे परिल, मानो कि चिंता हमार देखभाल करत है। चिंता हमार देखभाल करी तो वो सत्यानाश बटे लेगी। तानिक सोचा यीशु हमरे के चौकस सतर्क और जगते रहे कहन। का हमरे जगते है कि निंदा लही, का हमरे चौकस सतर्क आही कि बेपरवाही कराती, का हमरे जीवन के काम धंधा और चिंता फिकिर में इतना डूबल है कि जीवन के असल मतलब के भुलाई जाइला, यानी हमार अनंत मुक्ति के भुलाई जाइल। का हमरे अपन काम धंधा के अपन देवता लेके मान के कमाई के खायक जीवन के एक मतलब सोचिल की, कमाई के खायक जीवन के एक मतलब सोचिल की हमार जीवन के मुख्य उद्देश्य चाहे मतलब का है के खाली कमाए खाए पिए रीछ रंग करे एक एक दूसरा कोनो। हमरे अपन आत्मिक पारिवारिक सामाजिक और कलीसियाई कर्तव्य काम में का लापरवाही करे, कौन विषय में सबसे ज्यादा बेफिक्र। निर्फिकिर होई चला थी। खाई बेर हमरे के आयो अबमान संग साथी और धर्म गुरु मान और अगुआ मन अपन कर्तव्य काम ठीक से करे के दायित्व, अपन कर्तव्य काम ठीक से करे दायित्व के पूरा करे, खराब आदत के छोड़े, कठिन परिश्रम करे और विनती प्रार्थना के लापरवाही के विनती प्रार्थना में लापरवाही नहीं करे के बारे में कही हैं, कितना बेर कही हैं, फिर भी हमरे बेर बेर वो मान के आवाज के अनसुनी कारिल की हमार लापरवाही और अनसुनी से वो मान के हताश में गिराई देल और वहे बात मान के बेर बेर कहवाइल की आखिरी में का हमरे खाली अपन खाली वो मन के गैर से बचे लगिन चाहे डर से एकला अपन आत्मिक कर्तव्य काम मन के करिल कि उके परमेश्वर के देवाल भार सोच के और एक दिन परमेश्वर के वो काम मन के हिसाब देवे के मतलब से प्रभु के अंतिम आगमन बेरा हमार हिसाब कथा ईश्वर के नजर में ठीक रही होले प्रभु हमार मुक्ति के आसरा पूरा कर पाए। विनती, आओ प्रभु जल्दी आओ और हमार दिल के आसरा पूरा करो। हमरे के दुनिया के माया मोह चिंता फिकिर और मतवारी में डूबे से बचाओ। हमार जीवन के आखिरी घड़ी के अपन अनंत हमार जीवन के आखिरी घड़ी हमरे के अपन अनंत राइज में ग्रहण करके हमार धन्य आशा के पूरा करो, जहाँ रहो रे आबा ईश्वर और पवित्र आत्मा के संग में जुगान जुग राइज करील। आमेन।